अस्सलाम वालेकुम। आबादगार दोस्तों, केले जो फ़सुलु ॾाढो हिकिड़ो बहितरीनु ग़िज़ाइयत वारो फ़सुलु आहे ऐं तव्हांखे ख़बर आहे त हिन में कैल्शियम ऐं पोटाशियम तमामु घणो हूंदो आहे। ॿारनि खे जॾहिं असां खाराईंदा आहियूं ऐं फास्ट एनर्जी जेका आहे, फास्ट एनर्जी वारो फ़सुलु माना असां चवंदा आहियूं। जेकॾहिं ख़ुदा न ख़ास्ता तव्हांखे बुख लॻी आहे या तव्हांखे का मतिलबु ओचितो तव्हांखे का तकलीफ़ थी वञे, फास्ट एनर्जी वारो जेको असांजो फ़सुलु आहे उहो केले वारो फ़सुलु आहे। हाणे दुनिया हिन शइ मां तमामु घणो फ़ाइदो थी वठे न। हींअर जेका मौसमियात जी तब्दीली आहे दुनिया में, जेकॾहिं असां केले जो फ़सुलु ॾिसंदासीं हिते त माना हिन शइ हिन जे थुड़ मां, हिन जे पन मां ऐं हिन जे फ्रूट मां तमामु घणो फ़ाइदो थो थिए। माना कपिड़ा बि ठहनि था, धाॻो बि ठहे थो ऐं हिन जा बैग बि ठहनि था। पर असां ॾिसूं था त असां कहिड़े पासे था वञूं। आया असां इन फ़सुल ते महिनत कयूं था या न? केले जो जेको वेस्ट आहे उन में तमामु घणो माना केले जे थुड़ में, पन में ऐं फ्रूट में पोटाश हूंदो आहे। पोटाश असांजे ॿनियुनि में माना जेके असांजा फ़सुल आहिनि, असांजे फ़सुलनि जे लाइ NPK नाइट्रोजन फास्फोरस पोटाश तमामु ज़रूरी हूंदी आहे। असां हिते टनोजाम जी लोकेशन में आहियूं। हिते तव्हांखे हज़ारनि जी टननि में माना जेको आहे वेस्टेज जेको आहे केले जा थुड़ ऐं पन ॾिसण में अचनि था। तव्हां छा था कयो? केले जे पन कीअं इस्तेमालु था कयो? तव्हां चाप करे इन खे कुतर करे को कंपोस्ट ठाहियो आहे या पंहिंजे ॿनियुनि में विधो आहे, यूटिलाइज़ कयो आहे या न कयो आहे? असां दुनिया खे ॾिसंदासीं न, दुनिया ईअं सम्झो त हाई प्रोफाइल कमु पई करे। जेकॾहिं को आबादगार पंहिंजे केले जे फ़सुल मां एकड़ा, 2 एकड़ा, 5 एकड़ा उन मां कंपोस्ट ठाहे थो, ईअं सम्झो त ज़मीन जी ज़रख़ेज़ी वधंदी ऐं तव्हांजो 25 खां 30% जेकॾहिं ओवरऑल लमसम में असां ॻाल्हि कंदासीं त 20 खां 30% असां जेको आहे पंहिंजो ख़र्चो बचाए सघूं था। त तव्हां ॿुधायो त तव्हांजी छा पोज़ीशन आहे? तव्हां कंपोस्ट जे बारे में छा था ॼाणो? केले जे पन मां वथाण ते भाण सां गॾाए करे, प्रेस मड में गॾाए करे, कुकड़नि जे विठियुनि में गॾाए करे तव्हां केले जे पननि खे यूटिलाइज़ कयो आहे, थुड़ खे यूटिलाइज़ कयो आहे, न कयो आहे? जॾहिं जिते दुनिया मतिलबु एतिरी तरक़ी कई आहे, असांजे मुल्क में न को गवर्नमेंट जो तवजो आहे, न को असां आबादगारनि जो तवजो आहे, न को असांजे जेको आहे स्टेक होल्डर्स जेके आहिनि, इन्हनि सभिनी खे, असां आबादगारनि खे सभिनी खे सोचण जी ज़रूरत आहे। तव्हां सभिनी वॾी महिरबानी, वीडियो पसंदि थिए लाइक एंड शेयर ज़रूरु कजो ऐं पंहिंजा तजिया ॿुधाईंदो। तव्हां सभिनी जी वॾी महिरबानी थींदी ऐं इंशाअल्लाह ताला असां सभिनी खे इन हिसाब सां ॼाण मिलंदी। थैंक यू सो मच।